एक दिन रात कुन मैं झझक के उठ गेंव, टार्च ल बार के देखथों त एकर ह बाजत रहय। हाँ, ओकर बाद के लउ सुनात हों। ट्यूब भस्ट होत के बरोबर घलो बाजथे। बोलो शंकर भगवान की जय हो। गुरु मन के बाजथे। लेकिन जेकर ह बाजथे ते नहीं जाने, दूसर ह जानथे। बोलो शंकर भगवान की जय हो। कोनो मन के बाजथे, बगल वाली जानथे, हमन मन के बाजथे तेला हमन थोरे जानथन, बगल वाली जानथे। हाँ, सबके बाजथे। त कई झन तो सुते नहीं सकत, अपने सुत ना। तो 9 बजे के कारण हम सुतन नहीं सकत हन। बोलो शंकर भगवान की जय हो। अब तुमन फुली पहिरे हो, एक डहान, एक डहान के नहीं है, तेती जेती फुली है, तेती हेडा हो जाथे, ची, सीनी पिटी, पीट, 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 पीट करथे। ये डहान ले सर के निकलथे, हाँ, सर के। मने सुंदर पहिने हो, ओ पार बॉर्डर के ओ पार जाना। दुन्नो डहान पहिरथे। दुन्नो डहान अतका बड़, बड़, बड़ सुंदर दिखथे। त बोलो शंकर भगवान की जय हो। राजा सुते हे, रात कुन सपना ही सपना मोला तोर आथे राम, सुरता दिन रात सताए राम। सपना मोला तोर आथे राम, सुरता दिन रात सताए राम। सपना मोला तोर आथे राम, सुरता दिन रात सताए राम। सपना मोला तोर आथे राम, सुरता दिन रात सताए राम। चरण मा लगा ले, चरणों मा लगा ले, मोला भक्ति देवा दे राम। सपना मोला तोर आथे राम, सुरता दिन रात सताए राम। सपना मोला तोर आथे राम, सुरता दिन रात सताए राम। भगवान से निवेदन करे लग गे राजा जी, प्रभु कृपा कर दो दया। भगवान कहे लग गे, राजा युवनाश्व, यज्ञ करो, यज्ञ करो, भगवान के कृपा से तुम्हार घर में पुत्र होही। प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की जय हो। ओ बिहना कन उठिस राजा जी, मंत्री ल कथे, हे मंत्री महोदय। जी महाराज। बड़े बड़े साधु संत ऋषि मुनि महात्मा मन ला सब ला सकेलो, सकेल के घर में यज्ञ करो, अयोध्या में यज्ञ करो। महामंत्री हे तउन दौड़ाइस घोड़ा, त कई हजार सेना मन ला भेजिस, हर दिशा में भेजिस, जाओ, जतका साधु संत ऋषि मुनि महात्मा हे ते मन ला खोज खोज के लाओ, हमर घर में यज्ञ होही। ओ घोड़ा वाला खड़ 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 चले सेना मन। घोड़ा चघे हो एकाध झन? घोड़ा नइ चघे हो? अच्छा, ट्रैक्टर के मुड़ी में चघे हो? ट्रैक्टर के मुड़ी में। भाई के ट्रैक्टर के मुड़ी में चघ गे त घोड़ा चघ गे। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। घोड़ा में घलो उसने ता इससे उतरबे नहीं त एक ठन अउ खा ले समोसा कबे। बोलो शंकर भगवान की जय हो। सब सेना मन गिस, बड़े बड़े सेना मन, जतका साधु संत ऋषि मुनि महात्मा हे ते मन ला बला के लानिस। महाराज युवनाश्व कथे, प्रभु, हमर घर में यज्ञ होना चाहिए, भगवान के कृपा मिलना चाहिए। कथे, काबर? आज चौथापन आ गे हे, चुंदी मन पाके चालू हो गे, पांच पांच झन रानी हे, एको झन गुड्डू नी हे, अतेक बड़ राजपाट हे, अतेक अकन संपत्ति हे, मैं मर जाहूं, दूसरा देश के राजा मन आही, आक्रमण करही, ये प्रजा मन ला जेल में डाल दिही। सब संत भगवान मन कथे, ठीक हे राजा जी, जग्ग चालू करिस संत महात्मा मन। हवन कुंड बनाइस, जतका बड़े बड़े साधु संत ऋषि मुनि महात्मा रिहिस, जतेक तपस्वी रिहिस, ते मन सब आय रहय। ता जग्ग चालू होगे। ओम इंद्र देवताय नमः स्वाहा, वरुण देवताय नमः स्वाहा, विष्णवे नमः स्वाहा, शिवाय नमः स्वाहा। सब स्वाहा स्वाहा करिस, अउ आखिरी में स्वाहा करके एक ठन लोटा म पानी मंगवाइस। कथे राजा युवनाश्व, लोटा म पानी लाव। लान दिस लोटा म पानी, अउ लोटा म पानी लानिस, तहां जतका साधु रिहिस ते मन भइया अपन अपन तपस्या ला वो लोटा के पानी म डारिस। अपन अपन तपस्या ला, मंतर ला वो लोटा के पानी म डारिस। मंतर फूंकिस। का मंतर? ये लोटा के पानी ल जे पीही ते गुड्डू लइका जनम दीही। बोलो शंकर भगवान की जय हो। फूंक दिस साधु मन मंतर। राजा नी जानत हे लोटा के पानी म गुड्डू वाला मंतर फूंका हे। साधु मन कथे, "ये लो, लोटा के पानी ले जाव, अपने कक्ष में रखना, अपन खोली में रखना। आज भर रानी मन उत्तर डहन, उत्तर दिशा में सोही, ते दक्षिण दिशा में सोबे।" हाँ? अब ये लोटा के पानी रखे रह अलमारी में, काली बिहना लान के देबे। अइसे किहिस, बोलो शंकर भगवान की जय हो। धर के चल दिस गा, अलमारी में रख दिस। रात कुन सुते हे राजा जी। अच्छा 12 बजे तहां राजा लागिस प्यास। प्रेम से बोल भगवत्सल भगवान जय हो। 12 बजे रात कुन खड़बड़ा के उठिस राजा प्यास के मारे। खटिया खुरा ल देखिस, खाल्हे ला, त लोटा म पानी नी भर रहय रानी मन। पहिली सियनहा मन जब सुते ना, त लोटा म पानी रख के सुते, ऊपर ले अइसे तोप दे रहय। सुते नहीं गा, अब भुला गे, लोटा म पानी नी रखे, एक आध ठन अइसे चेपटी ले अइसे मुरसरिया म राख। नींद उमच गे, आधा कप ढार के। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ। राजा जी प्यास के मारे हड़बड़ा गे भइया। रानी कथे, "हत रे रानी, काबर नी भरे हस लोटा म पानी, प्यास के मारे बिगड़ जही मोर जिंदगानी।" प्यास में जब राजा जी व्याकुल हो गे भइया, प्यास के मारे राजा युवनाश्व, अरे जब व्याकुल हो जाते हैं, अरे जब व्याकुल हो जाते हैं, प्यास के मारे जब राजा जी, अरे जब व्याकुल हो जाते हैं, अरे जब व्याकुल हो जाते हैं। संतों ने दिया था जो पानी, संतों ने दिया था जो पानी, उसी को पी जाते हैं। संतों ने दिया था जो पानी, उसी को पी जाते हैं। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। साधु संत मन लोटा म पानी भर के दे रिहिस नहीं, मंतर फूंक के गुड्डू वाला। ये लोटा के पानी जे पीही ते गुड्डू लइका जनम दिही, अइसे मंतर फूंके रिहिस हे। राजा जब प्यास मरिस, प्यास मरिस, साधु मन कहे हे, रानी मन सुते रही ते डहन जाबे झन, अब ये कुरिया ल निकालबे झन। अब ले त कइसे करे, प्यास के मारे मर जही। सुरता आइस, अलमारी म लोटा म पानी रखे हों, कोन पानी दे हे? साधु मन दे हे। दौड़ के गिस अलमारी में, घड़ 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 पी दिस भइया। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। अउ लोटा के पानी पी दिस, साधु मन दे रहय तेला। अब होना का हे? वो तो मंतर फूंका हे, कइसना मंतर? गुड्डू होए वाला मंतर। अरे जैसे ही राजा उस लोटे की, अरे पानी को पी जाते हैं, अरे पानी को पी जाते हैं। जैसे ही वो राजा लोटे की पानी को पी जाते हैं, हरि की लीला अपार है संतों, प्रभु की लीला अपार है संतों। गर्भवती हो जाते हैं। हरि की लीला अपार है संतों, राजा गर्भवती हो जाते हैं, राजा गर्भवती हो जाते हैं। बोलो शंकर भगवान के जय हो। अउ जइसे राजा लोटा ल पीस गा, लोटा के पानी ल पीस, गर्भवती होगे। बोलो शंकर भगवान की। राजा थोरे जानत हे, एमे गुड्डू होए वाला मंतर फूंका हे कि नइ जाने। प्यास के मारे मर जहूं कहिके लोटा के पानी पी दिस, अउ चुपचाप फेर सुत गे। कुकरा बासिस 4 बजे, कुकरुस कू। करेक्ट 4 बजे कुकरा बासे, बासे नहीं? करेक्ट 4 बजे। अउ अब नहीं, वहाँ 10 बजे दिनमान बास, 12 बजे दिनमान बास। ओकर भरोसा म सुते रहिबे नहीं, दिन भर सुत जाबे ते बता। हाँ। कुकरा मन घलो नमक हराम होगे। एक ठन कुकरी पूछत रहा गा कुकरा ला, "ए जी," अइसे कहिके, कुकरा कथे, "काय जी?" त तुंहर मन के नियम रिहिस का 4 बजे वाला? का 4 बजे वाला? 4 बजे नरियाए के? कथे, "हाँ, नियम रिहिस हे।" त का जी तुमन 4 बजे काबर नइ नरियाव, 8 बजे, 9 बजे, 10 बजे, 11 बजे, जतकी बेर पाथो ततकी बेर नरियाथो। का बात हे? तुमन धोखादार हो गे हो। कुकरा कथे, "हमन धोखादार नइ हों। पहिली मइनखे मन धोखादार हो गे। हमर पूरा परिवार वाला मन ला रोज पूछ पूछ के, भूंज भूंज के खावत हे, त हमन ओमन ला जगावत रहिबो कि?" बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ, हमर परिवार ला खाते रही ओमन, हमन ओमन ला जगाते रहिबो। तेकर सेती हमन जतकी बेर ततकी बेर बासथन। बोलो शंकर भगवान जय हो। हाँ, कुकरा कुकरुस कूं किहिस, राजा उठ गे, हड़बड़ा के स्नान करिस, संत मन बलाए रहा गा, बिहना कुन आबे। बिहना ले उठिस, राजा जी स्नान करिस, संत मन के दर्शन करे बर गिस, संत मन के चरण में प्रणाम करिस। प्रणाम महाराज, आनंद रहो, खुश रहो। त प्रणाम करे बर सीखो। कहाँ से? शास्त्र से। प्रणाम करे बर सीखो, वेद से। प्रणाम करे बर सीखो, हमर धर्म शास्त्र से। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। पहिली मन कतेक जोरदार पाँव परे। हाँ? पाँव छुए, पाँव छू के माथा म लेगे, लेगे कि नहीं? हैं? अब के टूरा मन ला पाँव पर दे रे, तोर फूल बाबू आहे कबे नहीं, त अइसे माड़ी ले छेट्टा मारही अउ छाती म लेग के ढकेल देथे। ए, बने निहार के पाँव पर ना, काला निहारही, अलकरहा वाला फुल पैंट रथे। आजकल के फुल पैंट ला देखबे नहीं, इतना टाइट, इतना टाइट। फदीता हो जी बीच में। हैं? अरे बने निहार नो। त ऊपर कइसे रथे? एकर हर बोचके वाला। कई झन के देखे हों भाई, गलत मत समझहू, माल हो जाए पहिने हो होता। कुर्ता कइसे रही? ब्लाउज कटिंग, बिल्कुल छोटे, कनिहा के आवत ले, ब्लाउज ला पहिन ले का कभी। ओकर बाद फुल पैंट, बेल्ट लगे रथे, तभो ले बोचकत रथे, खाल्हे डहर। निहरही पीछू कोती दिखथे आधा। एक दौलेच के लागथे भाई, बोलो शंकर भगवान। जय हो। ओकर बाद बने निहार कबे नहीं, त ए पार ह इतना कड़ा रथे, जांग करा ह, पर के पाछू डहन चिरा जही भैया। बोलो शंकर भगवान की जय हो। वो फुल पैंट के सेती बने ढंग के पाँव नहीं पर सकत। नहीं पहिली के मन, हमन फुल पैंट पहिरन जी, ढोल्लोंग वाला। हाँ, एक झन के गोड़ अउ खुसर जी, अभी भी मोर फुल पैंट मन बाँचे हे। हाँ, कहीं कहीं घर में काम चलथे ना, तो ओला पहिनथों, तो ये मन गारी देथे, ढोल्लोंग वाला का पहिनथस गा, एक झन के गोड़ अउ खुसर जही कही। बोलो शंकर भगवान की जय हो। ता पाँव परे बर सीखो, संत महात्मा के प्रणाम करो, गुरु के प्रणाम करो, दाई ददा के प्रणाम करो, पाँव परना जरूरी हे। ता आजकल कई झन फटफटी म हमन ला भेंटथे नहीं, महाराज, अइसे करथे, अइसे। त ओला कइसे कबो हमन ह? अइसे करत हे, त हमी मन ला आशीर्वाद, हमन कइसे करन, हमन ला कथे। त हमन अइसे करबो, हो। कई झन अइसे ब्रेक ला दाबे नहीं, तइसे खोधार बर देथे, ब्रेक नहीं, अइसे, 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 महाराज, अइसे कइसे, अइसे खोधार देथे। हाँ भैया, हमन ला खसू हो हे, खोधार डार कथे। बोलो शंकर भगवान की जय हो। अइसे ताय गा, पाँव परे बर सीखो। ये पाँव परे काय संस्कार हे। प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की जय हो। महाराज ह सिखावत हे, राजा जी युवनाश्व प्रणाम करिस अउ प्रणाम करके कथे, महाराज, काय आज्ञा हे? संत भगवान मन कथे, देखो, आपको हमने जो लोटा में पानी दिया था, क्या? आपको हमने लोटा में जो पानी दिया था, उसको लाओ। राजा जी कथे, महाराज, उहीच लोटा के पानी ला? कथे, हाँ। दूसरा वाला पानी भर के लाहूं त नहीं बने? कथे, हाँ, हाँ। कथे, काबर? उसीच को लाओ। राजा कथे, महाराज, रात को नंगत प्यास लागिस हे महाराज, कोरिया म पानी नी रखे रिहिस रानी मन, बिना पानी के जी छूट जा रतिस, त जे पानी ते लोटा म भर के दे रहे, तिही ल मैं पी डरे हूँ। का? कथे, लोटा के पानी पी डरे हूँ। What nonsense है? पी डरे? कथे, हाँ। पूरा? कथे, हाँ। पूरा? ते पूरा पी डरे हूँ। नहीं पीना रिहिस हे। कथे, काबर नहीं पीना रिहिस हे? प्यास में मर जाते हो, तब बने लागतिस तोला। अरे, उस लोटा के पानी में मंत्र फुंकाया था। राजा कथे, का मंत्र फुंकाय रिहिस हे? उस लोटे के पानी को जो पिएगा, वो गुड्डू लइका जनम देगा। अइसे मंत्र फुंकाय रिहिस ओ लोटा के पानी में। राजा कथे, ओ my God. अब जी, त राजा कथे, वो पानी ल त नहीं पी डरे हूँ महाराज, वो पानी ल त नहीं पी डरे हूँ। साधु मन कथे, राजा युवनाश्व, उस पानी को तूने पिया है ना? हाँ। तो तुमको गर्भवती होना पड़ेगा। तोला गर्भवती होय लागही। राजा कांपे धर लिस। का? कथे, हाँ, तैं गर्भवती होबे।